परतिं पृथिव्या वैश्वानमृत्या जातमग्निमाकगुं सम्राजमतिथिञ्जनानामासन्नापात्रञ्जनयन्ति देवाः शिखायै वषट ॐ मन्माणि ते वर्मणाच्छादयामि सोमस्त्वा राजामृतेनानुवस्तां मारुर्वर्यो वरुणस्य क्रीडोतु जयन्तन्त्वानुदेवा मदन्तु कवचाय हुम् ॐ विश्वतश्चक्षुरुत विश्वतो मुखो विश्वतो बाहुरुत विश्वतस्पातो शम्बाहुभ्यां धमसम्पदत्यैर्द्या वा भूमिः जनयन् देवी का नेत्रत्रयाय वषट ओम मानस्तोके तने मानयायुक्मानो गोकुमानो स्वीकुरीरिखामानो वीरानुद्रुभामिनो बधिर्हविखमन्ता सदमित्वा हवामहे अस्त्राय फट ध्यानम् ओम ध्याये नित्यं महेशं रजतगिरिनिभं चारुचन्द्रावतंसं रत्नाकल्पोज्ज्वलाङ्गं परशुनृगपराभीतिहस्तं प्रसन्नं पद्मासीनं समन्तात् स्तुतमवर्गणैर्व्याघ्रकृत्तिं वसानम् विश्वाद्यं विश्ववन्द्यं निखिलभयहरं पंचवक्त्रं त्रिनेत्रं नमः पार्वतीपतये हर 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 महादेव। अभी आपको भैया 4 काम एक साथ में करना है। हाथों से भगवान का अभिषेक, कानों से वेद मंत्रों को सुनना है और अपने मन में ओम नमः शिवाय का जप करना है और आँखों से भगवान का दर्शन करना है। आप धारा पात्र को लगातार दर्शन करेंगे, कैसे दूध की धारा भगवान के ऊपर गिर रही है और एक धारा भगवान के ऊपर दूध की गिर रही है, दूसरी धारा वेद मंत्रों की निकलेगी जो जिसको रुद्री पाठ कहते हैं। रुद्राष्टाध्यायी 8 अध्यायों में ये है, यजुर्वेद के मंत्र हैं। और अग्नि मंत्र एक समान ही होते हैं। जैसे अग्नि को आप चाहे जान के चाहे अनजाने अगर हाथ लगेगा तो उसका काम है जला देना, इसी तरह वेद मंत्रों का काम है कानों के माध्यम से आप सुनेंगे, उसका भाव समझें ना समझें, अर्थ समझें कि ना समझें, यदि कानों के माध्यम से वो अंदर गया है तो अपना असर डालेगा, अंदर जाकर प्रभाव डालेगा। तीसरी धारा आप आँखों से भगवान का दर्शन करेंगे, वो भी एक धारा से कम नहीं है। और चौथी धारा ओम नमः शिवाय का जप करें। अनंतम शिव सन्निधौ, जब हम शिव के सामने उनका जप करते हैं तो अनंत गुना फल देने वाला होता है। तो हम इस तरह से भगवान का अभिषेक प्रारंभ करेंगे। ओम श्री गणेशाय नमः। ओम हरि ओम मा गणानां त्वा गणपतिगुं हवामहे, प्रियाणां त्वा प्रियपतिगुं हवामहे, निधीनां त्वा निधिपतिगुं हवामहे। वसो ममयाहमजानि गर्भधामा त्वमजासि गर्भधामा गायत्री त्रिष्टुपङ्क्त्या सह बृहस्तुष्णिः ककुब्सोचेभिः सम्यन्दुद्वा द्विपदा जा चतुष्पदा श्रीपदा जा चखट्पदाः विछन्दाया सछन्दाः सूचिभिः सम्यन्दुद्वा द्विशास्तोमाः सहछन्दसा व्रतः स प्रमारिकया सप्तदैव्याः पूर्वेखां पन्थामनुदशधीरा अन्वालेभिधीरथयोऽनुस्मिन्ना ॐ माजिजाग्रतो दूरमुदैति दैवं तदुसुप्तसतथैवैति दूरङ्गमञ्ज्योतिकाञ्ज्योतिरेकं तन्मे मनः शिवसङ्कल्पमस्तु जैन कर्माण्यपसो मनीखिनो जगे क्रीडबन्धविदधे गुधीराः जदपूर्वं यक्षमन्तः प्रजानां तन्मे मनः शिवसङ्कल्पमस्तु जत्रज्ञानमुतचेतो धृतिज्योतिरन्तरमृतं प्रजासु यस्मान्नरिते किञ्चन कर्म क्रियते तन्मे मनः शिवसङ्कल्पमस्तु जेनेदं भूतं भुवनं भविखत्परिगृहीतममृतेन सर्वं माजेन जज्ञास्तायते सप्तहोता तन्मे मनः शिवसङ्कल्पमस्तु यस्मिन् ऋचः सामजो गुंखे यस्मिन् प्रतिता रथनाभा विवाराः यस्मै चित्तगुं सर्वमहोतं प्रजानां तन्मे मनः शिवसङ्कल्पमस्तु सुखारति तस्वानिवियन्मनुख्याने नीयतेभिः सुविद्भाजिनैव हृत्प्रतिसञ्जतजिरञ्जविष्टं तन्मे मनः शिवसङ्कल्पमस्तु हरिः ॐ मा सहस्रशीरिखः पुरुखः सहस्राक्षः सहस्रपातोषभूमिगुं सर्वतः स्मृतवात्यतिष्ठदशाङ्गुलं पुरुष ये वेदगुं सर्वं यद्भूतं यच्च भाव्यं मा उतामृतत्वशेषानो जधन्येनातिरोहति यैतावान् स महिमा तो जायांश्च पुरुषः पादोश विश्वाभूतानि त्रिपादस्यामृतं दिवे त्रिपादूर्ध उदयत्पुरुषः पादोषेहा भवत्पुनः ततो विक्वं विक्रामशासनानसने अभे ततो विराट जायत विराजो अधिपुरुषः स जातो अत्यरिचद पश्चात् भूमिमतो पुरः तस्मात् ज्ञास्तर्वहुतः शमृतं पृखदाज्यं मा पशुंस्नाशके वायव्यानारण्याग्राम्याश्च ये तस्मात् ज्ञास्तद्बहुतरिचः सामानि जग्निरे छन्दागुंसि जग्निरे तस्माद्यजुषस्मादजायत तस्मात् स्वा अजायन्त एके चोभयादतः गावो हजग्निरे तस्मात् जाता अजावयः तं यज्ञम्बरैः प्रोक्षन् पुरुखं जातमकृतः तेन देवा अयजन्त साध्यारिखयसजे
जित्पुरुखं व्यदधुः कतिधाभ्यकल्पयन् मुखं किमस्यासीत् किं बाहु किमुरुपादाौ चेते ब्राह्मणो स मुखमासीत् बाहु राजन्यः कृतः ऊरु तदसजद्वैश्यः पृथिव्याङ्गं शूद्रो वजायत चंद्रमा मनसो जात चक्षुः सूर्यो वजायत श्रोत्राद्वायुश्च प्राणश्च मुखादग्निरजायत नाभ्या आसीदन्तरिक्षगुंशिष्णोर्देवुः समवर्तत पृथिव्याम्भो मृदिशः श्रोत्रा तथा लोकान् अकल्पयन्ना यत्पुरुषेण हविखा देवा जिग्नमतन्वदभ्वसन्तो स्यासीदाज्यङ्ग्रीक्मेदमः सरद्धविः सप्तास्यासन् परिधयस्तिः सप्तसमिदाः कृताः देवाजिज्ञं तन्वान अवधनन् पुरुखं पशुं माजिग्नेन जगमयजं तदेवास्तानि धर्माणि प्रथमान्यासन्नातेह न कं महिमानः सचन्द्रयत्र पूर्वे शाध्याः सन्ति देवाः अद्भ्याः संहृताः पृथिव्यैरसाच्य विश्वकर्मणः समवर्तताग्रे तसतुष्टापि दधद्रूपमेति तन्मर्तस देव त्वमाजानमग्रिभेदाहमेतं पुरुखं महान्तमादित्यवर्णन् तमसः परस्तातो तमेव विदित्वाति मृत्युमेति नान्यः पन्था विद्यते यनाय प्रजापतिश्चरति गर्भे अन्तर्जायमानो बहुधा विजायते तस्य योनिं परिपश्यन्ति धीरास्तस्मिन् हस्तध्रुवनानि विश्वायो देवेभ्यः देवानां पुरोहितः पूर्वो यो देवेभ्यो जातो नमो रुचाय ब्राह्मणे रुचं ब्रह्मन् जनयन्तो देवा अग्रे तद्ब्रुवन्नास्त्वैवं ब्राह्मणो विद्यात स देवा असन्वसे श्रीश्चते लक्ष्मीश पत्न्यां वहो रात्रे पार्श्वे नक्षत्राणि रूपमसिनो व्यात्तं इष्णन्निखाणामुम्मैखाणा सर्वलोकं मैखाणा हरिः ओम् आशुः शिशानो वृषभो न भीमो घनः घनः क्षोभणशरखिणीनां सङ्कन्दनो निमिकये कवीरः शतगुंसेन अजयसाकमिन्द्रः सङ्क्रन्दनेन निमिखेण जिष्णुना जुत्कारेण दुष्यवनेन धृष्णुना तदिन्द्रेण जयत तत्सहस्रं युधो नरेखुवस्तेन वृष्णा सैखुवसैः शनिखङ्गिभिर्वसी सगुंसृष्टा सहितेन्द्रगणेन सगुंसृष्टजित्सोमपा बाहुसर्दुगृधन्मा प्रतीता विरस्ता बृहस्पते परिदीया रथेन रक्षोहामित्राम् अपबाधमानः प्रभञ्जन्सेनाः प्रमिणो जुधा जयन्नस्माकमेत्यविता रथानां मा बलविज्ञाय सवीरः प्रवीरः सहस्वान् बाजी सहमानउग्रः अभिवीरो अभिसत्वा सहोजा जैत्रमिन्द्ररथमातिष्ठ गोवित्ता गोत्रविदं वज्रबाहुञ्जयन्तमजमप्रमिणन्तमोजसा इमगुंसजाता अनुवीरयधुमिन्द्रगुंसकायो अनुसगुंरवधुवम्मा अभिगोत्राणि सहसा गाहमानोद्धयो वीरः सतमन्युरिन्द्रः दुष्यवनः पृतनाखाडुधुस्माकगुंसेना अवतु प्रयुत्सु इन्द्रयासान्नेता बृहस्पति दक्षिणा जिग्रः पुरयेतु सोमः देवसेनानामभिभञ्जति नाञ्जयन्ते नाम मरुतोऽयं त्वग्रह्मा इन्द्रश्वप्ष्णो वरुणस्य राज्ञे आदित्यानां मरुतागुं सदुग्रह्मा महामानसम्भुवनच्च वाग्नाङ्गोखो देवानां जयतामुदस्तात्ता उद्धरखयमघवन्नायुधानुसुतमामकानां मनागुंसि उद्वृत्तहन् वाजिनान् युधरथानां जयतान्यन्तु घोखाः अस्माकमिन्द्रः समृते खुदुजे कुस्माकं जायिघवस्ता जयन्तु अस्माकं वीरा उत्तरे भवन्तु स्माम् उदेवा अवताः वेखु अमीखाञ्चितं प्रतिलोभयन्ति गृहाणाङ्गान् वेपरेः अभिप्रेरितोकैरन्धेन मित्रास्तमसा सचन्ताम्मा अवशिष्टा परापद सर्वे ब्रह्मसगुंसिते गच्छान् मित्रान् प्रपदस्व मामी काङ्कञ्चनोच्छिखः प्रेता जयता नरेन्द्रो वः सन्मयचतुग्रावः सन्तु वाहवो नादृशा यथा सथा असौज्यासेना मरुतः परेखामभ्यैति न ओजसस्पर्धमाना ताङ्गुहत तमसा पवृतेम यथामि अन्यो अन्यन्न जानन्ना यत्र बाणाः सम्पतन्ति कुमाराभ्यशिखा इव तन्न इन्द्रो बृहस्पतिरदितिः सन्मयचतु विश्वाः सन्मयचतु मन्माणि ते वर्मणाच्च अधयामि सोमस्त्वा राजामृतेनानुवस्ताम् उरोर्वरीयो वरुणसे क्रीडोतु जयं तन्त्वानुदेवा मदन्तु हरिः ओम् बिभ्राट् बृहत्तिवतु सौम्यं मध्वार्युददिगपता बबृहुतं वातजूतो यो अभिरक्षतत्मना प्रजाः पुपोखपुरुधा विराजति उदित्यं जातवेदसं देवं वहन्ति केतवः दृशे विश्वाय सूर्यं माजेन पावकचक्षसा भुरण्यं तं जनाम् अनुत्वं वरुण पश्यसि दैव्या बुद्ध्वर्जुवागतगुं रथेन सूर्यत्वचा मध्वायज्ञगुं समञ्जाते तं प्रघ्नथायम्बे निशित्रं देवानां मातं प्रघ्नथा पूर्वथा विश्वथे मथा ज्येष्ठतातिं वरैः खदगुं सर्विदं प्रतीचेनं व्रजनन्दो हसे धुनिमासुं जयन्तमनुयासु वर्धसे
अयं वेन यश्चोदयत्प्रश्निगर्भा ज्योतिर्जरायुरजसोऽभिमाने इममपागुं सङ्गमे सूर्यशिशुन्न विप्रामतिवीर्यन्ते चित्रं देवानामुदगादनीकं चक्षुर्मित्रस्य वरुणस्याग्नेः आप्राद्या वा पृथिवी अन्तरिक्षगुं सूर्य आत्मा जगतस्तस्थुखश्च आन इडाभिर्विदथेषु स्वस्ति विश्वान्नरः सविता देव एतु अपि यथा युवानो मत्सथानो विश्वं जगदभि पित्वे मनीखा यदद्यकच्चवर्तान्नुदगा अभिसूर्य सर्वं तदिन्द्रते बसे तारणिर्विश्वधर सतो ज्योतिष्कृतसु विश्वमा ज्योतिष्कृतसु सूर्य विश्वमाभासि रोचनं मात सूर्यस्य देव तन्महित्वं मध्यकर्तोर्भिततगुं संजभार यदेदयुक्तः हरितः सदस्तादाद्रात्रिवासस्तनुते सिमस्मै तन्मित्रस्य वरुणस्याभिचक्षे सूर्यो रूपं कृणुते द्यौरूपस्ते अनन्तमन्यदृश्यदस्य पायः कृष्णमन्यधरितः शम्भरन्ति वन्महाम् असि सूर्यवडादित्यमहाम् असि महस्ते सतो महिमापनसते धा देवमहाम् असि वत्सूर्यस्रवसा महाम् असि सत्रादेवमहाम् असि मह्ना देवानाम सूर्यः पुरोहितो विभुज्योतिरदाभ्यां माश्रायन्तैव सूर्य विश्वेन्द्रस्य भक्षत वसूनि जाते जनमान ओजसां प्रतिभागन्नदीधिमा अद्यादेवा उदिता सूर्यस्य निरगुंहसः पिप्रिता निरवद्यातो तन्नो मित्रो वरुणो मामहं तामदितिः सिन्धुः पृथिवी उत द्यौः आकृष्णेन रजसा वर्तमानो निवेशयन्नमृतं मर्त्यं च हिरण्ययेन सविता रथेन देवो याति भुवनानि पश्यन्न ॐ भुवं ॐ स्वाहा ॐ नमस्ते रुद्रमन्यवौतो तैखवे नमः बाहुभ्यामुत ते नमः जाते रुद्रशिवा तनूरघोरा पापकासिनी तयानुस्तन्वासं तमया गिरिसन्ताभिचाकसीः ज्यामि कुङ्गिरिसन्तहस्ते बिभर्खस्तवे शिवाङ्गिरितताङ्कुरुमाहि गुंसीः पुरुखं जगतो शिवेन वचसा त्वा गिरिसाक्षा वदामसि यथा नः सर्वमि जगदयक्ष्मगुंशुमना असत अध्यवोचदधिवक्ता प्रथमो दैव्योऽभिकक अहिंस सर्वाञ्जं भयं सर्वास्य यातु धान्यो धराचिः पराशुभ असौ स्ताम्रो अरुणौ तव भ्रूषु मङ्गलः ये चैनगुं रुद्रः अभितो दुःखिताः सहस्रशो वैखाङ्घेटहीमहि असौ यो वसर्पतिनीलग्रीवो विलोहितः उतैनङ्गोपादृशन्नदृशन्नुधार्यः सदृष्टो मृडयातिना नमोऽस्तु नीलग्रीवाय सहस्राक्षाय मीढुके यथो जेयस सत्त्वानोऽहं तेभ्यो करन्नमः प्रमुञ्च धन्मनतुमभयोराग्नोर्जामायासते हस्तैखवः पराता भगवो वपविजन्धनु कपर्दिनो विज्यन्धनु कपर्दिनो विशल्यो बाणवाम् उत अनेसन्न सजा इकव आभुरसनिखङ्गधे जाते हेतेन्मे दृष्टमास्ते बभूवते धनुः तयास्मान्निःसुतस्वमक्ष्मया परिभुजा परिते धन्वनो हेतिरस्मान् मृळत्व विश्वतः थो जय खुदुस्सभारे यस्मिन्नधेहि तम्मा अवतत धनुष्टगुं सहस्राक्षसते कुधे निशीर्य शल्यानां मुखा शिवो नासुमना भव नमस्ते आयुधायानातताय दृष्टवे उभाभ्याम् उत ते नमो बाहुभ्यां तव धन्मने मानो महान्तमुतमानो अर्भकं मानक्षन्तमुतमानक्षितं मानो बधीः पितरं मोतमातरं मानः प्रियास्तन्नो रुद्ररीरिखः मानस्तोके तनये मानयायुखि मानो गोकुमानो वस्वेकुरीरिकां मानो वीरानुद्रभामिनो वधीरिहविग्मन्तः सदमित्वा हवामहे नमो हिरण्यवाहवे सेनान्ये दिशाञ्च पतये नमो नमो वृक्षेभ्यो हरिकेशेभ्यः पशूनां पतये नमो नमः सकपिञ्जराय तुकीमते पतीनां पतये नमो नमो हरिकेशायोपवीतिने पुष्टानां पतये नमो नमो बभृषाय व्याधिनेनानां पतये नमो नमो भवसेत्यै जगतां पतये नमो नमो रुद्रायाततायिने क्षेत्राणां पतये नमो नमः सूताय हन्त्यै वनानां पतये नमो नमो रोहिताय सपतये वृक्षाणां पतये नमो नमो भुवन्तये वारिवस्कृताय औषधीनां पतये नमो नमो मन्त्रिणे वाणिजाय गक्षाणां पतये नमो नमोच्चैर्घोखाय क्रन्दयते पत्तीनां पतये नमो नमः कृष्णायते आधावते सुतनां पतये नमो नमः सहमानाय निव्याधिनाभ्याधिनीनां पतये नमो नमो निखङ्गिणे ककुभास्तेनानां पतये नमो नमो निचेरवे परिचरायारण्यानां पतये नमो नमो वञ्चते परिवञ्चते स्थायूनां पतये नमो नमो निखङ्गिणे युगुदिमते तस्कराणां पतये नमो नमः
श्रीकायभ्यो जिघागुंशद्भ्यो मुषतां पतये नमो नमो श्रीमद्भ्यो नक्तञ्चरद्भ्यो विकृन्तानां पतये नमः नमोष्णेकिणे गिरिचराय कुलुञ्चानां पतये नमो नम इकुमद्भ्यो धन्माभ्यश्च वो नमो नमः आतन्वानेभ्यः प्रतिदधानेभ्यश्च वो नमो नमो अच्छद्भ्यो सद्भ्यश्च वो नमो नमो विसृजद्भ्यः विद्युद्भ्यश्च वो नमो नमः स्वपद्भ्यो जागृद्भ्यश्च वो नमो नमः शयानेभ्य आसीनेभ्यश्च वो नमो नमस्तिष्ठद्भ्यो धावद्भ्यश्च वो नमो नमः सभाभ्यः सभापतिभ्यश्च वो नमो नमो स्वेभ्यो सपतिभ्यश्च वो नमो नमः आभ्याधिनेभ्यो विविधन्तिभ्यश्च वो नमो नमः उग्राभ्यस्त्रिगुंहतिभ्यश्च वो नमो नमो गणेभ्यो गणपतिभ्यश्च वो नमो नमो व्रातेभ्यो व्रातपतिभ्यश्च वो नमो नमो ग्रसेभ्यो ग्रथपतिभ्यश्च वो नमो नमो विरूपेभ्यो विश्वरूपेभ्यश्च वो नमो नमः सेनाभ्यः सेनानिभ्यश्च वो नमो नमो रथेभ्यो रथेभ्यश्च वो नमो नमः क्षत्रिभ्यः संग्रहीतृभ्यश्च वो नमो नमो माभ्यो अर्भकेभ्यश्च वो नमः नमस्तक्षभ्यो रथकारेभ्यश्च वो नमो नमः कुरालेभ्यः कन्मारेभ्यश्च वो नमो नमो निखादेभ्यः पुञ्जिष्ठेभ्यश्च वो नमो नमः स्वनिभ्यो मृगेभ्यश्च वो नमो नमः स्वभ्यः स्वपतिभ्यश्च वो नमो नमो भवाय च रुद्राय च नमः सर्वाय च पशुपतये च नमो नीलग्रीवाय च शितिकण्ठाय च नमः कपर्दिने च विप्तकेशाय च नमः सहस्राक्षाय च शतधन्वने च नमो गिरिशयाय च शिपिविष्ठाय च नमो मेढुष्टमाय च खुमते च नमो हृत्वाय च वामनाय च नमो बृहते च बर्हियसे च नमो वृद्धाय च सवृधे च नमो ज्ञाय च प्रथमाय च नम आसवे च जिराय च नमः शीघ्राय च शीभ्याय च नम उन्म्याय च अवसन्याय च नमो नादेयाय च दीप्याय च नमो ज्येष्ठाय च कनिष्ठाय च नमः पूर्वजाय च परजाय च नमो मध्यमाय च पगल्भाय च नमो जघन्याय च बुध्याय च नमः शोभ्याय च प्रतिसर्जाय च नमो जाम्याय च क्षेम्याय च नमः श्लोक्याय च अवसन्याय च नमोर्वर्ज्याय च खल्याय च नमो वन्याय च कक्षाय च नमः श्रवाय च प्रतिश्रवाय च नमः आसुखेनाय चासुरथाय च नमः सूराय चावभेदिने च नमो विल्मिने च कवचिने च नमो वर्मिणे च वरूथिने च नमः श्रुताय च श्रुतसेनाय च नमो धुन्दुभ्याय चाहनन्याय च नमो धृष्टवे च प्रमृषाय च नमो निखङ्गिणे चेखुदिमते च नमस्तीक्ष्णे खवे चायुधिने च नमः श्वायुधाय च सुधन्वने च नमः श्रुत्याय च पत्याय च नमः कात्याय च नीप्याय च नमः कूल्याय च सरस्याय च नमो नादेयाय च वैसन्त्याय च नमः कूप्याय च भट्याय च नमो वीघ्र्याय चातप्याय च नमो मेघ्याय च विद्युत्याय च नमो वक्ष्याय च वक्ष्याय च नमो वात्याय च रेक्म्याय च नमो वास्तव्याय च वास्तुपाय च नमः सोमाय च रुद्राय च नमस्ताम्राय च अरुणाय च नमः संघवे च पशुपतये च नमग्राय च भीमाय च नमोग्रे वधाय च दूरे वधाय च नमो हन्त्रे च हनीयसे च नमो वृक्षेभ्यो हरिकेशेभ्यः नमस्ताराय नमः संभवाय च मयोद्भवाय च नमः शंकराय च मयुस्कराय च नमः शिवाय च शिवतराय च नमः पार्याय च वार्याय च नमः प्रतरणाय चोत्तरणाय च नमस्तीर्थ्याय च कौल्याय च नमः सक्व्याय च फेन्याय च नमः सिगत्याय च प्रवास्याय च नमः किगुंशिवाय च क्षयणाय च नमः कपर्दिने च पुलस्तये च नमैरिण्याय च प्रपृत्याय च नमो वृज्याय च गोष्ठ्याय च नमस्तल्प्याय च गेह्याय च नमः हृदयाय च निवेक्याय च नमः कात्याय च गवरिष्ठाय च नमः स्तयाय च हरित्याय च नमः पागुंसभ्याय च रजस्याय च नमो लोप्याय चोलप्याय च नम उद्भ्याय च सूद्भ्याय च नमः पन्नाय च पन्नसदाय च नमः गुन्मानाय च भिघ्नते च नमः अखिदते च प्रखिदते च नमः इकुकृद्धोधनकृद्धश्च वो नमो नमो वः किरिकेभ्यो देवानागुं हृदयेभ्यो नमो विचुनत्केभ्यो नमो विक्षिणत्केभ्यो नम आनिरतेभ्यः द्रापेयं दशस्पति दरिद्रनीललोहित आशां प्रजानां मेकां वसूनां मा भेन्मारोङ्मोचना किञ्चना ममत इमार्द्राय तपसे कपर्दिने क्षयद्विराय प्रभरामहे मतिः यथा समसद्विपदे चतुष्पदे विश्वं पुष्टं ग्रामे अस्मिन्ननातुरं मा जाते रुद्रशिवा तनोः शिवा विश्वाहा भेघजे शिवा रूतस्य भेघजे
तया नो मृडजीवसे परिनो रुद्रसे तुर्वडक्तु परित्वे खसदुन्मतिरघायोः अवसिरां मघवद्विष्णुकमे दुष्टोकाय तनयाय मृड मे दुष्टम शिव तम शिवो नः सुमना भवनं परमे वृक्षयायुधं निधाय कृतिं वसान आचर पिनाकं बिभृता गहि विकीर्ति विलोहित नमस्ते अस्तु भगवा जास्ते सहस्रगुंहेतयोऽस्मिन्निवपन्तु ताः सहस्राणि सहस्रोऽसो बाभोस्तव हेतयः तासामीशानो भगवः पराचीना मुखाकृति असङ्ख्याता सहस्राणि चेरुरा अभिभूम्याम् ते खागुं सहस्रयोजनेव धन्वानि तन्मसि यस्मिन् महत्तरणव्यन्तरिक्षे भव अधि ते खागुं सहस्रयोजनेव धन्वानि तन्मसि नीलग्रीवाः शीतकण्ठादिवगुं रुद्रा उपसिताः ते खागुं सहस्रयोजनेव धन्वानि तन्मसि नीलग्रीवाः शीतिकण्ठाः सर्वा अधाक्षमाक्षराः ते खागुं सहस्रयोजनेव धन्वानि तन्मसि ये वृक्षे सुखपिञ्जरा नीलग्रीवा विलोहिताः ते खागुं सहस्रयोजनेव धन्वानि तन्मसि ये भूतानामधिपतयो विशिखाशाकप्रदिनः ते खागुं सहस्रयोजनेव धन्वानि तन्मसि ये पथां परिरक्षय वृथा आयुधाः ते खागुं सहस्रयोजनेव धन्वानि तन्मसि ये तीर्थानि प्रचरन्ति श्रिकाहस्तानि खङ्गिणः ते खागुं सहस्रयोजनेव धन्वानि तन्मसि यैन्येक विविधान्ति पात्रे कुपिबतो जनान्ना ते खागुं सहस्रयोजनेव धन्वानि तन्मसि य एतावं तस्य भूयागुं सहस्रदिशो रुद्रावितस्थिरे ते खागुं सहस्रयोजनेव धन्वानि तन्मसि नमोऽस्तु रुद्रेभ्यो ये दिवि एकाम्बरकनिकवः तेभ्यो दश प्राचीर्दश दक्षिणा दश प्रतीचीर्दशोदीचीर् दशोर्ध्वाः तेभ्यो नमो वस्तु तेनो वन्तु तेनो मृडयन्तु ते जन्दिक्मो यष्टनो द्वेषितमेकाञ्जम्भे दद्मः नमोऽस्तु रुद्रेभ्यो येऽन्तरिक्षे ये खाम्बातैकवः तेभ्यो दश प्राचीर्दश दक्षिणा दश प्रतीचीर्दशोदीचीर्दशोर्ध्वाः तेभ्यो नमो वस्तु तेनो वन्तु तेनो मृडयन्तु ते जन्दिक्मो यश्चनो द्वेषितमेकाञ्जम्भे दद्मः नमोऽस्तु रुद्रेभ्यो ये पृथिव्यां देखामन्यमिखवः तेभ्यो दश प्राचीर्दश दक्षिणा दश प्रतीचीर्दशोदीचीर्दशोर्ध्वाः तेभ्यो नमो वस्तु तेनो वन्तु तेनो मृडयन्तु ते जन्दिक्मो यश्चनो द्वेषितमेकाञ्जम्भे दद्मः ॐ स्वाहा ॐ भुवः ॐ भुः ॐ मावयगुं सोमव्रते तव मनस्तनोः विभृतः प्रजावन्तः सचेमहि एकते रुद्रभागः सहस्राम्बिकया तञ्जुखस्वाहेकते रुद्रभागा कुस्ते पशु अवरुद्रमती महिवती वन्त्र्यम्बकं यथा नो सस्करदिथा नो व्यवसाय यातो भेखजमसि भेखजङ्गवे स्वाय पुरुखाय भेखजम्बा सुगं मेघाय मेघ्यै त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनं उर्वारुकमिव बन्धनान् मृत्योर्मुक्षीयमामृतातो त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पतिवेदनं उर्वारुकमिव बन्धनादितो मुक्षीयमामुतः एतत्ते रुद्रावसं तेन परो मूजवतोतिः अवतत धन्वा पिनाकावसः कृतिवासा अहिगुंसन्नः शिवोतिः त्र्यायुखञ्जमदग्नेः कश्यपस्य त्र्यायुखं जद्देवे खुत्र्यायुखं तन्नो अस्तु त्र्यायुखं वा शिवो नामासि स्वदिस्ते पिता नमस्ते अस्तु मामाहि गुंसीः निवर्तयाम्यायुखे नाद्याय प्रजननाय रायस्पोखाय सुप्रजास्त्वाय सुवीर्याय अग्रश्च भीमश्च ध्वां तस्य धुनिश्च सा सहवासयुक्षिपः स्वाहा अग्निगुं हृदयेनासनिगुं हृदयाग्रेण पशुपतिं कृष्णहृदयेन भवं जग्नाः सर्वं तस्नाभ्यामीशानं मन्युनां महादेवमन्तः परिसभेनोग्रं देवं वनिष्ठनावशिष्टानुः सिंहीनिकोश्याभ्यां ग्रंलोहितेन मित्रगुं सौर्भृतेन दौर्भृतेन्द्रेन्द्रं प्रक्रीडेन मरुतो बलेन शाध्यान् प्रमुदा भवस्य कण्ठ्यगुं रुद्राश्यान्तः पार्श्वं महादेवस्य चक्रश्रवस्य वंष्टुः पशुपते पुरी तत हरिः ॐ वाजश्च मे प्रसवश्च मे प्रयतिश्च मे प्रसितिश्च मे धीतिश्च मे क्रतुश्च मे श्लोकश्च मे श्रवश्च मे श्रुतिश्च मे ज्योतिश्च मे सुश्च मे यज्ञेन कृपन्तां प्राणश्च मे पानश्च मे व्यानश्च मे शुच मे चित्तञ्च म आधीतञ्च मे वाक्च मे मनश्च मे चक्षुष मे श्रोतञ्च मे दक्षश्च मे बलञ्च मे यज्ञेन कृपन्तां ओजश्च मे सहश्च म आत्मा च मे तनुश्च मे सन्म च मे वर्म च मेऽङ्गानि च मे स्थीनि च मे परुगुंसि च मे शरीराणि च म आयुश्च मे जरा च मे यज्ञेन कृपन्तां
ज्यैष्ठञ्च म आधिपत्यञ्च मे मन्युश्च मे भामश्च मे मश्च मे म्भश्च मे जेमा च मे महिमा च मे वरिमा च मे प्रतिमा च मे वरिकिमा च मे द्रागिमा च मे वृद्धञ्च मे वृद्धिश्च मे यज्ञेन कृपन्तां मा सत्यञ्च मे श्रद्धा च मे जगच्च मे धनञ्च मे विश्वञ्च मे महश्च मे क्रीडा च मे मोदश्च मे जातञ्च मे जनिक्यमाणञ्च मे सूक्तञ्च मे सुकृतञ्च मे यज्ञेन कृपन्तां मारितञ्च मे मृतञ्च मे यक्ष्मञ्च मे नामयश्च मे जीवातुश्च मे दीर्घायुत्वञ्च मे नमित्रञ्च मे भयञ्च मे सुखञ्च मे शयनञ्च मे सुखाश्च मे सुदिनञ्च मे यज्ञेन कृपन्तां मा जन्ता च मे धर्ता च मे क्षेमश्च मे धृतिश्च मे विश्वञ्च मे महश्च मे संविच्च मे ज्ञातञ्च मे सुश्च मे प्रसूश्च मे शीरञ्च मे लयश्च मे यज्ञेन कृपन्तां मा सञ्च मे मयश्च मे प्रियञ्च मे कामश्च मे कामश्च मे सौमनसश्च मे भगश्च मे द्रविणञ्च मे भद्रञ्च मे श्रेयश्च मे वसीयश्च मे यशश्च मे यज्ञेन कल्पन्तां मा ऊर्च मे सुनीता च मे पयश्च मे रसश्च मे घृतञ्च मे मधु च मे सकृश्च मे सपीतिश्च मे कृषिश्च मे वृष्टिश्च मे जैत्रञ्च म औद्भिद्यञ्च मे यज्ञेन कल्पन्तां मा रेश्च मे रायश्च मे पुष्टञ्च मे पुष्टिश्च मे विभुश्च मे प्रभुश्च मे पूर्णञ्च मे पूर्णतरञ्च मे कुयवञ्च मे चित्तञ्च मे नञ्च मे चुच्च मे यज्ञेन कल्पन्तां मा वित्तञ्च मे वेद्यञ्च मे भूतञ्च मे भविक्यञ्च मे सुखञ्च मे सुपत्यञ्च मर्दञ्च मर्दश्च मे कृप्तञ्च मे कृप्तश्च मे मतिश्च मे सुमतिश्च मे यज्ञेन कल्पन्तां मा व्रीहयश्च मे जवाश्च मे माखाश्च मे तिलाश्च मे मुद्गाश्च मे खल्वाश्च मे प्रियङ्गवश्च मे नवश्च मे श्यामाकाश्च मे नीवाराश्च मे गोधूमाश्च मे मसूराश्च मे यज्ञेन कल्पन्तां मा अस्माच्च मे मृत्तिका च मे गिरयश्च मे पर्वताश्च मे सिकताश्च मे वनस्पतयश्च मे हिरण्यञ्च मे यश्च मे श्यामञ्च मे लोहञ्च मे शीशञ्च मे त्रपुच मे यज्ञेन कल्पन्तां मा अग्निश्च म आपश्च मे विरुधश्च म ओखदयश्च मे कृष्णपत्याश्च मे ग्राम्याश्च मे पशव आरण्याश्च मे वित्तञ्च मे वित्तश्च मे भूतिश्च मे यज्ञेन कल्पन्तां मा अग्निभूतञ्च भूतिश्च मे यज्ञेन कल्पन्तां मा ओम वसु च मे वसतिश्च मे कर्म च मे शक्तिश्च मर्थश्च मे मश्च मित्या च मे गतिश्च मे यज्ञेन कल्पन्तां मा अग्निश्च म इन्द्रश्च मे सोमश्च म इन्द्रश्च मे सविता च म इन्द्रश्च मे सरस्वती च म इन्द्रश्च मे पूखा च म इन्द्रश्च मे इन्द्रश्च बृहस्पतिश्च म इन्द्रश्च मे यज्ञेन कल्पन्तां मा मित्रश्च म इन्द्रश्च मे वरुणश्च म इन्द्रश्च मे धाता च म इन्द्रश्च मे तुष्टा च म इन्द्रश्च मे इन्द्रश्च मे विश्वे च मे देवा इन्द्रश्च मे यज्ञेन कल्पन्तां मा पृथिवी च म इन्द्रश्च मे अन्तरिक्षं च म इन्द्रश्च मे द्यौ च म इन्द्रश्च मे समाश्च म इन्द्रश्च मे नक्षत्राणि च म इन्द्रश्च मे दिश च म इन्द्रश्च मे यज्ञेन कल्पन्तां मा अगुंसुष्मै रश्मिश्च मे दाभ्यश्च मे दीपतिश्च मुपागुंसश्च मे अन्तर्यामश्च मे इन्द्रवायव्यश्च मे मैत्राभरुणश्च मे असनुश्च मे प्रतिपस्थानश्च मे शुक्रश्च मे मन्थे च मे यज्ञेन कल्पन्तां मा आग्रयणस्य मे वैश्वदेवस्य मे ध्रुवश्च मे वैश्वानरश्च म ऐन्द्राग्नश्च मे महावैश्वदेवश्च मे मरुत्वतीयाश्च मे निष्केवल्यश्च मे सावित्रश्च मे सारस्वतश्च मे पाक्नीवतश्च मे हार्योजनश्च मे यज्ञेन कल्पन्तां मा सूर्यश्च मे समसा च मे वायव्यानि च मे द्रोणकलशश्च मे ग्रावाणश्च मे धिकवणे च मे पूतभृच्च म आधवनीयश्च मे वेदिश्च मे वरिश्च मे ववृथश्च मे स्वगाकारश्च मे यज्ञेन कल्पन्तां मा अग्निश्च मे घन्म च मेऽर्कश्च मे सूर्यश्च मे प्राणश्च मे स्वमेधश्च मे पृथिवी च मे दितिश्च मे द्युश्च मे मूलयः सकुरयोदिश्च मे यज्ञेन कल्पन्तां मा वृतञ्च मे ऋतवश्च मे तपश्च मे संवत्सरश्च मे होरात्र्योर्वृष्टिबृहदथन्तरे च मे यज्ञेन कल्पन्तां मा एका च मे त्रिशश्च मे त्रिश च मे पञ्च च मे पञ्च च मे सप्त च मे सप्त च मे नव च मे एकादश च मे एकादश च मे त्रयोदश च मे त्रयोदश च मे पञ्चदश च मे पञ्चदश च मे सप्तदश च मे सप्तदश च मे नवदश च मे नवदश च म एकविंशति च मे एकविंशति च मे त्रयोविंशति च मे त्रयोविंशति च मे पञ्चविंशति च मे पञ्चविंशति च मे सप्तविंशति च मे सप्तविंशति च मे नवविंशति च मे नवविंशति च म एकत्रिगुंसच मे एकत्रिगुंसच मे त्रयस्त्रिगुंसच मे यज्ञेन कल्पन्तां मा चतुर्दश च मे ष्टौ च मे द्वादश च मे द्वादश च मे षोडश च मे षोडश च मे विगुंसति च मे विगुंसति च मे चतुर्विंशति च मे चतुर्विंशति च मे ष्टाविंशति च मे ष्टाविंशति च मे द्वात्रिगुंसच मे द्वात्रिगुंसच मे खट्रिगुंसच मे खट्रिगुंसच मे चत्वारिगुंसच मे चत्वारिगुंसच मे चतुश्चत्वारिगुंसच मे
चातुश्चत्वारिगुं सच्चमेष्टाचत्वारिगुं सच्चमे जज्ञेन कल्पन्तां मात्रभिश्च मे त्रवीच मे द्वितीयवार्च मे द्वितीयौहि च मे पञ्चाभिश्च मे पञ्चाभि च मे त्रिवत्सच्च मे त्रिवत्सात् मे तुर्यवार्च मे तुर्यौहि च मे जज्ञेन कल्पन्तां मा पृष्ठवार्च मे पृष्ठौहि च मौक्षा च मे वसाश्च मे रेखवश्च मे वेहश्च मे निर्माश्च मे धेनुश्च मे जज्ञेन कल्पन्तां मा वाजाय स्वाहा प्रसवाय स्वाहा पिजाय स्वाहा कृतवे स्वाहा ओम मा वाजाय स्वाहा प्रसवाय स्वाहा पिजाय स्वाहा कृतवे स्वाहा बसवे स्वाहा हत्पतये स्वाहा नेमुग्धाय स्वाहा मुग्धाय वैनगुंसिनाय स्वाहा विनगुंसिनान्त्यायनाय स्वाहान्त्याय भुवनाय स्वाहा भुवनसपतये स्वाहा अधिपतये स्वाहा प्रजापतये स्वाहा यं तेरान्वित्ताय जन्तासि अमनूर्जे त्वाभिष्टयित्वा प्रजानान् त्वाधिपत्याय आयुर्यज्ञेन कल्पतां प्राणो यज्ञेन कल्पतां चक्षुर्यज्ञेन कल्पतां श्रोतं यज्ञेन कल्पतां वाग्यज्ञेन कल्पतां मनो यज्ञेन कल्पतां आत्मा यज्ञेन कल्पतां ब्रह्मा यज्ञेन कल्पतां ज्योतिर्यज्ञेन कल्पतां स्वयज्ञेन कल्पतां पृष्ठं यज्ञेन कल्पतां यज्ञो यज्ञेन कल्पतां मास्तु मश्च यजुश्चरिक्षसाम च बृहच्च रथान्तरं च स्वर्देवा अगन्मामृता प्रजापतिः प्रजा अभूमवेत् स्वाहा। ॐ